हेलो जी, राम राम जी। कैसे हो आप सब? आशा करती हूँ कि आप सब अच्छे होंगे। तो जी, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और सुबह सुबह का टाइम है, सवेर के 7 बज रहे इस टाइम, और गर्मी आंदे ही बस रूटीन चेंज हो जा। तो आज शान के पापू ने जाणा था पाणी देण। ऊँ तो सवेरी डेली म्हाले धार काढणा, फर्श धोणा, भैंसां नै नहलाणा, वही करां। शान इस टाइम होंदा नी है घरां, तो शान इस टाइम खेलण जा रहा, थोड़ी लेट आवा। और तो शान का बापू ही करा सुबह का, पर आज वो उसमें पाणी देणा था ना बरसीन में, तो बस इस करके वे जल्दी चले गए थे। और एक ही थोड़ा जल्दी जाणा भी पड़ा गर्मी करका, गर्मी धूप चढ़ जा ना जिस तरह, फिर घास जुड़दा नी है धूप में, तो थोड़ा जल्दी जाणा पड़ा। तो फिर मखा बग जो, मैं झाड़ू पोछा कर आई थी ऊपर का, झाड़ू पोछा कर दिया था, नहाई नी हुई भी। और फिर मखा बग जो, वो पाणी दिया, वो गीली घास लियो। पहला घास काट लेंगे वहाँ, बरसीन काट कर फिर पाणी दे देंगे उसमें। तो फिर मैंने वो भेज दिए थे, मखा मैं नहला दूँगी, चलो मैं फर्श धो दूँगी, फिर उसके बाद नहा का खाणा बणाऊँगी। ऊँ भी वो खेत में जा रहे, शानी भी खेलण जा रहा, तो मखा खाणे आले तो ऊँ भी कोई है नी, तो मैं नहला का फिर नहा लूँगी। तो बस भैंस भी नहला दी और चुटकी नहला दी और इब इसने गै नहलाऊँगी। और भैंसां का तो नहलाया दिखदा ही नी है, इनका दिखा देख नहलाया है। तो इन्हें गोरी नहलाओ नी, कितनी धस रही देख गोबर में, टांगां भी देखियो कितनी धस रही इसकी। और ये जब बूरज गेलो साफ करो ना, इसका पता चला भी हाँ नहलाई आ। नहलाने के बाद ऐसी धोली लिकड़्या वा, क्योंकि इसका गोबर उतरा जब यो दिखा है। देख टांगां किस तरह सन रही गोबर में, रोज नहीं धस आया पूरी। और फिर बाद में जब नहला दिया इसने, और बूरज के बिना गोबर उतरदा नी है। देखो ये कितना सारा तार दिया ना, कितनी सुथरी होगी। और फिर उसके बाद रड़के गेली फर्श धोणा पड़ा, क्योंकि गर्मियां में तो गोबर जम जा ना फर्श पर, और डेली तारां हम, जोन सा गोबर लगे हो ना फर्श पर, डेली तारां रड़के गेलो। तो रगड़ रगड़ का सारा गोबर तार दिया, फर्श धो दिया, पंखा चला दिया उनका। और इब भांडी धर दूँगी, लगे लारे यो भी काम कर जूँगी ले। भांडी भी जल्दी धरनी पड़ा, क्योंकि फिर ठंडी नी होकर देंदी है गर्मी में। तो इतना वहाँ खेत में तै आवेंगे ना, इतना तो बन भी जागी, आधे घंटे में बनकर तैयार हो जा। फिर आका उतार देगा इसना, फिर शाम थोड़ी ठंडी हो जाएगी। और भांडी बस आज आज की रह रही थी, ख़त्म होगी भांडी। दलिए नहीं बोला म्हाले, दलिया आज आज का रह रहा था, यो ख़त्म हो गया। तो बस चाकी चलानी है इब। और म्हारा तो इब दलिया ही नी था, भैंसां का भी ख़त्म हो गया। देखो, तो इब चाकी चलावांगे, भैंसां का भी दलांगे, गेली अपना भी दलिया म्हाले काढ़ लेंगे। इब गर्मियां में तो दूसरे तीसरे दिन बने करा दलिया, कदी मीठा कदी नमकीन। और इनका बना रही मैं मीठा, ये गुड़ पै दिया मन्ने, दलिया पै दिया और गुड़ पै दिया। और इब इसमें पानी पा कर ले धर दूँगी अपना हारे में। और एक कांता बहन का मैसेज आ रहा था भी, बहन आपका हारा बहुत बढ़िया। मैंने शॉर्ट पाया था ना, यो एक कल शॉर्ट पाया था, उसमें आ रहा था, उनका हारा बहुत बढ़िया। तो धन्यवाद बहन। यो भी शान के बापू ने ही बनाया, ऊपर नी बनाया जिस तरह वो बाहर वाला हारा, तो उसी ने बनाया पक्का, क्योंकि मिट्टी का तो वो हो जा ना, फिर यहाँ बारिश में ठीक नी रहंदा, एक डांगर भी फोड़ दें, तो इस करके पक्का बना रख्या। तो बस उसके बाद फिर मैं नहाई धोई, नहा धो का अपना खाना बनाया और खा लिया है ना। तो और इब तो पंखा चलाना पड़ा ना, बस आज इस करके मैंने पूरी वीडियो इस तरह बनाई, पंखा नी 1 मिनट वास्ते भी बंद होंदा। और फिर वीडियो में पंखे की आवाज़ आवा नी तो अच्छी नी लगदी। तो बस इब मैं खाण लग रही, चटनी ले रही और घी। आज मक्खन नी लिया, आज घी ले रही मैं, देसी घी, और साथ में चाय। इन्होंने तो खा ली थी, बस मैं ही रह रही खाणी। और मैं उरले कमरे में ले आई अपनी, ये तो परे खा के आए थे और ये सारे उरे ने आ गए, पंखा चला रखा था, टीवी चला रखा था, तो बस फिर मैं उरे ने ले आई अपनी रोटी। तो बस फिर रोटी राटी खा का और फिर ये तेल का पीपा ले आए थे ना, 3-4 दिन हो गए ले रख्या, बस काढ़ा नी था हाली। तो बस आज यो भी काम लग गए करण, क्योंकि दिवाली पे ले आए थे पीपा, जद इतने दिन काढ़ गए, इब ख़त्म होया, दिवाली का ले आया। और दिवाली पर जब ये पाण लगे नी, तो बस कम से कम 1 किलो तेल नीचा, पीछे देख शान कोली कर रहा ना, तो पीछे ना नू लिकड़ा, जिस टाइम स्टार्टिंग में इन्ना पावां आपां पीपा भरया हुआ ना, तो 1 किलो तेल खिंडा था कम से कम। तो फिर इब कहो पहले सारा इंतजाम करा नीचा, कागज कुगज बिछा लिए पूरे, शान कोली लेकर बैठा, इब का खिंडा ही नी। पिछली गेड़ा भी खैर कढ़ाई धर रखी थी, नू नी हो, कढ़ाई में खिंडा था, धरती पे नी खिंडा था। कुछ पॉलीथीन बिछा लिया था, पॉलीथीन पे खिंडा था, कुछ कढ़ाई में। इब का तो सारे देख कागज कुगज बिछा का तैयारी करके बैठे थे पूरी, इब का नी निकला, थोड़ा सा ही निकला बस। तो बस तेल काढ़ लिया और उसके बाद फिर मैं बर्तन साफ़ कर लूँगी अपने, सुबह के रोटी राटी के सारे बर्तन साफ़ कर दूँगी। और मैंने मशीन में पानी भी चला रखा है, देखो इतना मैं बर्तन मांजूँगी, इतना यो भर जाएगी पानी की, और फिर इसमें सर्फ गेर का चला दूँगी। तो कपड़े भी धोने हैं आज। क्योंकि आज सोमवार और फिर कल ना मंगलवार हो जाएगा, इस करका आज ही धोऊंगी। तो जी बस बर्तन साफ करका और इब आगी मैं कमरे में, सूट काढूंगी अपने सीलने वास्ते गर्मियों के। तो ल्याणे तो है नहीं, सूट तो वाधू पड़े हैं, बेड भरया पड़ा सूटां का तो देखो, बस छांट का सीलने हैं। और सर्वाइकल की वजह ते मैंने इब छोड़ रखे हैं सूट, मैं सीलदी नहीं खुद, बाहर ही सिलवाऊँ। 2 साल सारे हो गए मैंने छोड़ रखे, पर क्या करूँ, मजबूरी में ना दोबारा से शुरू करना पड़ेगा। मैं सोच रही चाहे 15-20 दिन थोड़ा थोड़ा करका, थोड़ा थोड़ा टांका भी मारूंगी, चाहे 15-20 दिन में कर लूँगी अपना एक, एकदम नहीं करने की, फिर गर्दन में दर्द हो जाना, थोड़ा थोड़ा करका कर लूँगी, पर खुद ही करूँगी। क्योंकि मन्ने ना दो सूट दिए थे, वीडियो में भी दिखाया था आप सब ना, मैं दे के आई थी गर्मियाँ के, मार्च में दे के आई थी मैं, और इब मई भी जा लिया, मई भी थोड़ा सा ही रह गया मान ले जाने आला, और मार्च के दे के आई हूँ, इब तोड़ी मैं दो सूट नहीं दिए, आधी गर्मी जा ली। बस जमी जी दुखी हो गया, पैसे भी देने और फिर टाइम पर सूट भी ना मिला, फिर फायदा क्या जरा। मैं इससे अच्छा तो 2 महीने में जे थोड़ा थोड़ा कभी करका भी कर दी ना अपने सूट, सीम तो लेंदी। तो बस इब मैं दे के ही नहीं आंदी हूँ, मैं चाहे कितने दिन में पूरा ही हो, थोड़ा थोड़ा करका करने ने तो ले एक दिन में कर दी। पहला मैं एक एक दिन में सूट तैयार करे करूँ थी अपना, पर वही बात है, फिर वो सर्वाइकल का दर्द हुआ ना, 1 घंटा भी लगातार बैठ लियो ना तो बस गर्दन में बहुत पेन हो जा। फिर तो मैं ना रोटी पानी का भी नहीं कर सकती, रोटी सब्जी बनानी औखी हो जा। तो इस करके मैं थोड़ा थोड़ा करके करूँगी। और ये दो सूट काढ लिए मैंने, देखो सूट वाधू पड़े हैं। छीले पर गई थी ना गर्मियाँ में, जद ल्याई थी, 20-25 सूट ल्याई थी, तो सूट तो बतेरे पड़े हैं, बस सीमने हैं। तो मैं एक एक दो दो काढे जाऊँगी, सीमे जाऊँगी। आज मैंने दो काढे हैं। इस पर तो या प्योर की चुन्नी है, देखो गेल की प्योर की चुन्नी आला है तो, और सूती सूट है दोनों, एन प्योर सूती। ये देखो, और इस पर पता नहीं कैसी चुन्नी है, मेरे कपड़ा तो मैंने पता नहीं, मैंने तो पहली बार ही देखा, पर इतनी गजब की चुन्नी लिकड़ी ना इसकी, इतनी सॉफ्ट मुलायम जमी, मैंने तो पहली बार ही देखा। पता नहीं कौन सा कपड़ा, मैंने कपड़े का भी नहीं पता। छुट्टियां में जाऊंगी नी घर, मम्मी ते पूछूंगी कौन सा कपड़ा है चुन्नी का, उन्हें ज़्यादा स्याह है। मैं तो कदी खरीददी नहीं, वे घरां ते ल्याऊँ जो से वहीं पाऊँ। तो पर इतना मुली कपड़ा था ना इसका, जमी मुलायम। तो बस फिर काटन लगी मैं सूट। देखो सलवार पर प्रेस करनी है। सूती सूट थी ना, उसमें बल से पड़ रहे थे। पहले सलवार लेकर बैठी थी, फिर उसमें बल से पड़ रहे थे। मैं प्रेस मार का फिर काटूंगी। तो यहाँ बेड पर सो रहा है शान, तो प्रेस मार नहीं सकती, थोड़ी देर में प्रेस मारूंगी उस पर। और ये मैं कुर्ती काट लूँ इतना, तो पहले मैं कुर्ती काटन लगी। तो जी बस कुर्ती तो काट ली मैंने, सलवार वो देखो मेरे पीछे पड़ी है पीले रंग की, तो सलवार धर के ली और शान इब ठाया मन्ने सोंदा, सो रहा था। महा उठ ले बेटा, आम खा ले। आम का भोग लगाया, फिर महा आम खा ले पहला, और बीच में ब्रेक मिल जाएगा, और फिर महा प्रेस करके और खाऊंगी। और गेल बेड पे सो रहा था, फिर ये उठाया, महा ले गेल आम भी खा ले। तो भोग का प्रसाद है यो कटोरे में, मैंने उस तरह खाया था आम काट का, मैंने भी शान के पापा ने भी, और यो कटोरे में भोग लगाया था काट का उस तरह। सबूते का तो लगा नहीं सकते ना, तो काट का लगाया था। और भी शान ते दे दूँगी, ये खा लेगा। और इतना फिर मैंने अपना, फिर उसके बाद मैंने सलवार काटी अपनी वा प्रेस करका, और फिर कपड़े काढे मशीन में ते, मशीन धो दी। पर कपड़े गेर का नहीं आंदी हूँ ये भी। इन्हें बस इसमें सुखा का और टोकरी सी में पा का धर दूँगी, शाम ने गेर का आऊँगी, क्योंकि बहुत ज़्यादा धूप हो रही, जमी आग पड़ रही। एक तो कपड़े बोदे हों धूप में और दूसरा रंग भी चले जा कपड़्यां का, तो इस करके बस गेर का नहीं आंदी हूँ। गर्मियाँ तो मैं दिन में कदी नहीं कपड़े गेर का आंदी, शाम ने गेर का आऊँ या फिर जमी अंधेरा होई गेरो ही करूँ रात ने, पर शाम ने गेर आऊँगी। और फिर रात ने तो तार ल्यावांगे, जिस तरह 5-6 बजे सी गेर आऊँगी। और कपड़े सूख गए थे सारे, देखो बस इन्हें इसमें टोकरी में काढ़ कर रख दूँगी। तो जी बज गए शाम के 3:30। वैसे तो 4-2:30 बजे बना ले हम, 2:30-3 बजे, पर आज थोड़े लेट हो गए। शान का बापू नीचे चले गया था, एक चौखट सी आ रही थी किसी के बनाने, तो वह देण चले गया, वह लेण आ गए थे। ले फिर अपना 3:30 हो गए, 3:30 बजे लगी मैं बनाण चाह। तो आ जाओ मेरी यूट्यूब फैमिली, जिसने भी पीनी हो चाह। और यहाँ मैं अर शान दोनों थे और मजे ले रहे पूरे। चाह ऊपर आवा फिर ठावा, ये निकली निकली नू कह कह का। तो आ जाओ पी लियो शाम की चाह। तो जी बस चाह पी का और फिर आई मैं छत पे कपड़े सुखाने वास्ते। कुछ सुखा दिए, थोड़े बहुत ही रह रहे हैं। और इस टाइम 5, 5:30 का टाइम हो गया था। चाह पी का नहीं आई मैं, मान ले थोड़ी देर बाद ही आई, क्योंकि फिर इस टाइम भी ना 5:30 बजे भी इतनी लू चल रही थी ना, बहुत ज़्यादा। और खाने में आज नमकीन चावल बनाए थे। बस चाह पी के ना फिर मैंने आज चूल्हे पर ना, नीचे गैस पर ही नमकीन चावल बना दिए थे। और फिर मैं उसके बाद कपड़े सुखाण आई थी 5:30 बजे। और फिर उसके बाद गई थी मैं बाड़े मां, घिया लेण जाऊंगी। आज तो बनाते नहीं, कल ना बनावांगे, पर फिर मैं ले आऊंगी या, क्योंकि फिर वो है ना, एक डर लगा, एक तो कोई तोड़ कर ले जा, और पहला ही फल आली, मैंने तो नवी भी नहीं करी, पहला ही फल आवेगा घिया का। और भोग वास्ता बनानी है अपनी श्री जी वास्ता। तो जी बज गए शाम के 6:30 और मैं आई बाड़े मां घिया लेण आई। दो घिया हो रही है तैयार। तो एक ये इनकी कुत्ती ना जद बाड़े मां आवां आंदे ही, और मन्ना मन्ना नहीं, सब ना जो कोई भी आवा उरा, सब ना भौंकण लग जा। तो घिया लेण आई थी और फिर सोचा यहीं व्लॉग का एंड भी कर दूँगी, फिर बहुत लंबा हो जा। और दिखाऊँ आप सब ना, खार ठाया था ना, बैक कैमरा करके दिखाऊँ और फिर घिया दिखाऊँगी आगे जाकर। तो देखो यहाँ थी ना कुरड़ी, दरवाजे के आगे उरा थी, यहाँ ते ठाई। देख कितना बढ़िया लग रहा है बाड़ा, खाली खाली सा। देख यहाँ तक थी, उरे ते लेका ओ वहाँ तक थी, आगे तक जा रही थी, इतने एरिया में थी। और यहाँ मैसा बंधा, देखो यहाँ ते दिखाऊँ खड़ी होकर, देखो इतने लंबे एरिया में थी। एक साल बाद ठुआवां, जीरियां के टाइम पे ही ठुआवां, जब जीरी बोने ते पहला इब ठुआ दी जिस तरह, फिर आगे जीरी बोने ते पहला ही ठुआवांगे। और इब सब्जी तोड़ ले घिया, गेल पानी देना आई थी, टुंटी नहीं आई, जमी सूख रही सब्जियां। ये देख चालू कर रखी मन्ना, आई नहीं आई तोड़ी, जमी अंधेरा ही आवेगी जब सबकी टुंटियां बंद हो जाएंगी। देख सारी सूख रही, खुदाई करके गए थे ना, वो भिंडियाँ देख काड़ काड़ होगी, सारे पर लग रही, पर आज नहीं बेचदी भिंडी। ये देख खुदाई करके गए थे ना, पानी नहीं दिया, सूख रही सारी। घिया लेण आई मैं तो, और पानी टूंटी चालू कर दूँगी। ये देखो तैयार हो रही, फिर सारी एक साथ हो जाएंगी, एक साथ तो करी नहीं जाती ना। देख ये अभी तैयार ही हो रही है, तीन हो रही हैं तैयार, पर ये दो ले जाऊँगी, एक छोड़ दूँगी, ये वाली दो तोड़ लूँगी। तो मैंने सोचा पहला फल तोड़न लग रही तो आप सबते भी दिखा दूँ। घिया तो पहली तोड़ रहे, आज ही नवी करांगे। और ये टूटेगी भी मुश्किल एक हाथ हैं। रुक जा, मैं तोड़ लूँ ना। तो जी तोड़ ली मैंने, देखो दोनों घिया। फिर ज़्यादा पक जा ना, ज़्यादा पक्की की भी बढ़िया नहीं लगती है। तो कच्चिया कच्चिया सी तोड़ ली। राधा वल्लभ श्री हरिवंश। भिंडी भी हो रही है तो तैयार, भिंडी नहीं आज तोड़ दी, कल्ला कुल्ला देखूंगी। तो यहीं व्लॉग का एंड कर दूँ। कैसा लगा आप सब ना आज का व्लॉग, कमेंट करके जरूर बताइयो। अच्छा लगे हो तो लाइक करियो। जो भी चैनल पर नए आए, जो पहली बार देख रहे, तो चैनल ना सब्सक्राइब भी कर लियो, कुछ नहीं लगता सब्सक्राइब करने का, तो सब्सक्राइब कर लियो चैनल ना। और मिलते हैं एक और नए व्लॉग में, तब तक के लिए स्वस्थ रहें, मस्त रहें, अपना और अपनों का ख्याल रखें। राम राम।